एक प्रेम जो किस्सो हेॾे ॾिस मूवी नंबर हिकिड़ो मिनट ॾिस कहिड़ो जॾहिं ॿिनि इंसान जी पाण में ग़राब थींदी आहे न त हिकिड़ो इंसान ॿिए इंसान जे मथां रौब हलाईंदो आहे पर उनखे रौब इहा ख़बर न आहे त वक़्त में रुआरींदो बि आहे। रौब छा जे लाइ थो हलाए चमाट हाणे तॾहिं त पोइ रोअंदा आहिनि न त फिलाणो मूंसां नथो ॻाल्हाए स कावड़िजी वियो आहे स नाराज़ थी वियो आहे चपाट हाणे मुड़ुस त केॾो आहे मुश्क वटि ॾे ओ ईअं अरे बाबा पाण खे ठाहे हिन खे वरी ॾिस न जॾहिं ग़ैराब थी वेंदी आहे न त हुनखे चवंदई तूं हिते छो वेठी तूं हिन सां छो ॻाल्हायो तूं हीअं छो कयो तूं अरे तुंहिंजे चाचे ॼणियो आहे छा तूं हुन ते एॾो रौब थो हलाए हेॾे हेॾे त ॾिस चाचे ॼणियो छा तुंहिंजे न न पराई माँ जो बचो कॾहिं न सचो सचो त कारीअड़ नांग जो बचो ए जवान जी औलाद पराई माँ जा बचा सचा थियनि त तुंहिंजो पी वञी अल्लाह जी दरबार में रब खे न चवियां त अल्लाह तूं मूंखे औलाद अता कर। तूं पाण ॾे ध्यानु ॾे पंहिंजे घर भातियुनि जो ख़्यालु कर उन्हनि ॾे नज़र कर। आयो आहे मुहांडो पाण खे ठाहे कोन वरी हिन खे चवंदो त तूं हिते छो वेठे मां मैसेज पोइ कयां त जवाबु छो न छो फ़ोन न पोइ खणे को बि थी हाणे अलाह जो कसम।